गाइज भोजपुरी इंडस्ट्री में एगो ऐसा कारनामा चलता जौन है अखिलेश कश्यप खेसारी लाल यादव के राइटर एगो पोस्ट गा कर दिल बनन। उ देख के बहुत से लोग डिप्रेशन में चल गइल बा। हाँ हो भाई, काहे कि इ पोस्टवा में बहुत कुछ लिख दियल गइल बा। नया रिश्ता जोड़े खातिर पुराना रिश्ता को छोड़ल इ कुल लिखल गइल बाटे जौन की तो लोग पढ़ सकत लो। एके देख के बहुत से खेसारी फैन मुश्किल में बढ़ लो, चाहे कुछ भी कहल जाओ कि बहुत फोर्स करता लो कि आखिर इ काहे खातिर लिखले बनन, खेसारी लाल यादव खातिर लिखले बनन या अदर कोनो सिंगर खातिर लिखले बनन। चलो लो आज इ वीडियो में पूरा क्लियर तो के बता देता नहीं, और जितना खेसारी फैन बढ़ लो चाहे अदर जितना भी परेशानी में बढ़ लो, आज इ वीडियो में पूरा डाउट तो लोग खत्म हो जाए कि काहे खातिर लिखले बनन। बहुत से लोग बोलता कि है यादव राज की साथ खेसारी लाल यादव के फोटो वायरल होता और बहुत जल्द इनकर साथे इनकर गाना एगो आवे वाला बा। ई खातिर खेसारी अखिलेश कश्यप के निकाल दिया गइल बा खेसारी टीम से। लेकिन तो हम लोग बता दी कि ऐसा कुछ भी नहीं के, यादव राज के साथे वो खेसारी लाल यादव के गाना आई और ई पोस्ट खेसारी लाल यादव खातिर नहीं के, काहे कि जौन उनकर रात के स्टेज शो रहुए ओमे भी अखिलेश कश्यप गइल हवन। और तो लो जाके इंस्टाग्राम पे स्टोरी भी इनकर देख सकेला लो, एमे भी खेसारी लाल यादव की स्टोरी लगैले बनन। और बहुत से लोग कहता कि ओमे स्टेज शो में कुछ कैले ही नहीं खन और गइल ही नहीं खन अखिलेश कश्यप, लेकिन ऐसा बात नहीं के। तो लो जाके देख लिया लो, पोस्ट भी कैले बनन खेसारी लाल यादव को स्टेज शो वाला वीडियो और स्टोरी भी लगैले बनन। तो कोनो बात नहीं के, ई जौन पोस्ट बाटे खेसारी लाल यादव खातिर नहीं के, कोनो अदर सिंगर खातिर बाटे जैसे वो गुस्सा हुई है। तो भाई लोग तो लो टेंशन मत लो यार, बहुत ही जल्दी खेसारी लाल यादव के गाना आए वाला बा। तबाही मचावला, नहीं तो होली के गाना आई, नहीं तो जा एक करेजा 2 जल्दी ही गाना आई और बहुत ही रिलीजिंग डेट भी ओकर सामने आई। काहे कि एबरा कुछ प्रोग्राम में व्यस्त बना खेसारी लाल यादव, यही से कोनो गाना के पोस्टर नहीं किया होत। लेकिन बहुत ही जल्द बतावल गइल बा कि यही महीना में एगो गाना उनकर रिलीज कइल जाई। तो लो टेंशन मत लो, और ये वीडियो पे चैनल पे नया बढ़ लो तो चैनल के सब्सक्राइब और वीडियो प्यारा से लाइक जरूर कर दिया लो। तो मिलता नहीं कि फिर नेक्स्ट वीडियो।